ओ लगी। एन अगुवस बखला। एंग्है अरदा नू एन ओन्टे पुथी टूड़चका रअदन, अदी ही नामे तली ओ लगी। ई ओ लगी पुथी सौंसे बेलखा ता कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एंग्है तरती सन्नी एकन सिरनी तली। उर्मिन्ती ओरे नू ओ लगी मेरख़न ता नेम्हा धर्मे बाबासिन, ओ लगी एंग्है एड़पा ता पचबा आलारिन, पचबल चारो पचगिस अरा सती पच्चोन, आर गही जेठा ख़द्दस अरा ख़ेड़ो पचबल जम्बू पचगिस अरा जम्बी पच्चोन, आर ही टुनिया ख़द्दस अरा ख़ेड़ो बंग पचबल बेंजामिन बखला अरा अयंग पचबल सुसान्ना बखला, नेखय कोख तुले ई राजी नू एन कुन्दुर होचकन अरा अदी ही एौंख गही दुधिन चीपा चीपा फुरनरकन। सौंसे जिया तुले ओ लगी अयो। अगुवस बखला, लूरडिप्पा, डाक भागीटोली, थाना डुमरी, जिला गुमला, झारखंड, भारत। ओ लगी।